जय धर्म। तो दोस्तों, आज बनहोरा रांची सरना से हम लोग हमारे धर्म बहन लोग को सोचेंगे, चाहेंगे कि थोड़ा हंसमुख बने, ठीक है ना, गंभीर ना रहे, ठीक है ना। हाँ, सबको हंसमुख रहना है, ठीक है ना। यहाँ पर माँ के पास आए तो दुखी तो होकर नहीं आते हैं ना, खुश होकर आते हैं ना। तोर का नाम है कमाए तोर? अभी। हाँ, कैसन लागल? कितना दिन से आयल थे? बहुत पहले से। अच्छा, तुम यहाँ कितना दिन से आइला? हम बहुत पहले से। अच्छा लागोला। हाँ, तोर यहाँ? हमार नाम मोनिका लकड़ा है को। हम तो वैसे दो बार आही। दो बार? में, हाँ। कैसे मतलब एखन? घरे से लागे माँ के याद करी ले नहीं तो पूरा मन में शांति और पूरा अच्छा लागेला, शांत लागेला। मतलब तो के एहसास माय कर घरे से शुरू होलो है ना, लेकिन यहाँ आवे तो यहाँ से तो के विशेष रूप से एहसास होतो। हाँ। ठीक है। तुम्हें बताओ, का नाम को तोर? दुलारी। तो कतन से आइला? हाँ, और कोई ऐसा हा कि जे माँ की विशेष कृपा कर लो है? तो हमें नहीं करे, ई माँ के मिललो। ओकर बाद से ही ई सरना मतलब हम। अच्छा, हाँ, तुम्हें बताओ, का का मिललो तो पहले के से भी बताओ। कहीं जात रही हमें। बहुत कुछ मिललो। हाँ, बहुत कुछ मतलब समाज के बताओ। कन समाज के बतावे से संदेश जातो तो आदमी प्रेरणा लेबै सके खातिर। तोर का नाम है तोर? दुलारी। अच्छा, हाँ, माई का का दिलो से तो बताओ तो तोके। सबे कुछ दे हो, खाली मुँह नहीं खोलो, सब कुछ दे हो, सब कुछ। सबसे पहले हमें चढ़ली, ओकर बाद में तो हियाँ लड़ाई झगड़ा होलो, वहाँ बाँस रहो, बाँस के तोड़ फाड़ दिले। उस समय से तो ही नहीं हमार मुँहे बा। चल, कर नाम से एक बार ताली बजा। सबसे पहले शुरू कर लेने। तो इसी तरह से गिने चुने आज हमारे बहन लोग आती है, उनके साथ में हमारे ही समाज के, आदिवासी सरना समाज के लोग ही बहुत सारे दिक्कतें और परेशानी डालते हैं और उनका परिणाम, दुष्परिणाम आज मिल भी रहा है। तो मैं चाहूँगा कि हमारे बहन लोग आते हैं, उनको कोऑपरेट कीजिए, मदद कीजिए, सहयोग कीजिए और उनके प्रति कभी भी टीका टिप्पणी मत कीजिए। हमारे समाज के लोग अगर हमारे समाज के बीच में और हमारे धर्म के पास नहीं आएंगे तो किसके पास जाएंगे? कितना हम लोग कमजोरी और कितना हमारा छोटा सोच हो गया है, इससे ही, इसी कारण हमारे समाज आज बिखरते जा रही है। हाँ, तो हम आपसे भी चाहेंगे, मैया, आपको संदेश दीजिए आप। जय धर्म। हाँ। मेरा नाम अनीता कच्छप है, मैं 15 से आई हूँ। और क्या संदेश देना चाहते हैं? क्या संदेश? समाज में आते हैं, बहुत सरना समाज में आते हैं, सबको हम लोग को अच्छा लगता है। दो चार बार आते आते बहुत आ गए। हम लोग को विश्वास नहीं करते थे मेरा हस्बैंड की, मतलब ये सरना में भरनी उरनी होता है ना, तो विश्वास उश्वास नहीं करते थे वो। मतलब तो ऐसे में अब उसी को विश्वास होने लगा, वही लेके गए, तब उसको भी अच्छा लगता है, जाते हैं सब। भरनी एक ताकत है, एक पावर है, इस चीज़ को समझना है। भरनी कोई गलत नहीं है। हम लोग का अंदर में एक तरह से सोच पैदा कर दिया गया है कि भरनी होने से पगलाती है। हाँ, इसमें ज़रूर है, अगर सही दिशा से और सही मार्गदर्शन नहीं मिलते हैं तो इस तरह से होता है। पर आज हमारे धर्म बहन लोग यहाँ अगुवाई कर रही है। ये लोग को पता है कि धर्मेश के भरनी और शैतानी भरनी में क्या अंतर है और क्या चीज़ का भरनी, उसको सब जानते हैं। तो आप भी कुछ बोलना चाह रहे हैं? हमने बहुत पहले से जात रही तितिरकोटा, घर से परेशान रही। हम तो बहुत परेशान रही घर से, लेकिन सोचत रही कि कैसे हमें परेशानी के हम दूर कर, कैसन जगह जबो कि हमार परेशानी दूर हो। तो बहुत ऐसा करते करते पता लगाते दे घसनी माए हो यहाँ कर के पास मिलो तितिरकोटा से, तो उकरे वजह से बात उत कर ली, ओहे मन से घर उर बंधवा दिली। तितिरकोटा जात रही बहुत दिन से, तब से दुलारी के मिलक यहाँ उपास। तो गांव वाला बहुत अड़चन रहा, नहीं किसे नहीं देबै, अभी जैसे सरना दे देबै, फिर गांव में कुछ होतो तो मन सकबै, परेशानी होतो तो मन समराबै कह गई के। बहुत दुख होता है। बहुत दुख होता है। कुछ कर लें। हमारे नहीं करते हैं। बहन लोग के अखड़ा में माध्यम से। हमिन के अकेले बैठाए के, जिस दिन कर उपास टूटत हो उस दिन हमके अकेले अखड़ा में बैठा दिले। अलाई जैसे ई सेखन रहो, बुचु मुखिया रहो, वो रहो, जिला प्रसाद रहो, हाँ, अब वो मनाए गेले, ई मन काने काने न्योता दे रहे हैं कितना आदमी के, वो भी पता नहीं रहो। अब वहाँ हम इनके पूछा था हमके कि कितना जन के तुहिन, कितना के मतलब कि तुहिन आदमी के बुलाए है, तो हम कहली, अंदाजी बोल दिली कि हाँ, वीरेंद्र भगत मन के ई मन के सब नेताल हो बोल के। फिर भी वहाँ बैठल हैं तो कहते हैं गाँव वाला, सैकड़ों बहुत गाँव वाला कहते हैं कि नहीं। नहीं जाए देबै। फिर भी हमिन अखड़ा में है ये ही और इमन करसा उरसा बोई के चल गेला। हमिन आई गेली घर, घर आली तो फिर इकर घर गेली तो कहते हैं गेला, तब हमिन उधरे रह गेली। तब अखड़ा से भी मन आई गेला, जबरदस्ती कैसे नहीं चढ़ देबै, तब से फिर चढ़ लेले। पनभोरा रहो, पनभोरा के पानी उनी सब देलो हियाँ, ओकरे जरिया झंडा उंडी सब गाड़ी होलो। तब उसकर बाद से हमें सरना चढ़े आले। सरना हर बिफे आवत रही, कभी 2 गो 3 गो 4 गो 5 गो ऐसा आवत रही। उसने करते करते इस सरना में हमें नहीं छोड़ली, लेकिन माय का दुआ से हमें के तकलीफ नहीं होलो। जो भी हमें जो सोच विचार रखत रही, हमें कर पूरा हो जात रहो। तकलीफ तो होला, लेकिन सहनशीलता दिलो माय तो नहीं के, ठीक है ना? ये हिम्मत बहुत नहीं हारली हम। हाँ, ये हिम्मत नहीं हारली। और हम जो भी सोचली घर में माय से लड़त रही, माय हम माय सेवा हम कोई नहीं हो। हम रात के 12 बजे 11 बजे रात के भी हम अकेले चल देवत रही, रास्ता में आवत रही, लेकिन हमके कोई जगह काटा नहीं गड़लो। और हम जो सोच विचार लगा ली, जितना हमार छुआ पुता भी जे सोचला से कि हम कह दिली कि हमार छुआ पुता कर मतलब कि जो इच्छा हो सके पूर्ति करे हो तो मैं, लेकिन आज हमार माय पूरा कर दिलो। मैं इतने करके जय धर्म। चलो ठीक है, आगे भजन दिखाई रही, फिर बोलबे, हमने बातचीत करबे ना। चल भजन शुरू करो। चलो भजन शुरू कर दो। ठीक है, जय धर्म। ये धरती आयो ये चंदा आयो गो, अजियारी आयो कुकुरे काला कयानी आयो कुकुरे का, अरे धरती आयो ये चंदा आयो गो, अजियारी आयो कुकुरे काला कयानी आयो कुकुरे का, पनेरा भजिया।